प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बानी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल आपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू। आज बतावे जा रहे हैं भैया कि गद्दर 40 करोड़ से ऊपर पैसा कमैले रहे। एक रिपोर्ट सबूत के तौर पर हम लोग के कुछ दिखावे जा रहा बानी कि रांची में 2013 में मनोज तिवारी से कुछ क्वेश्चन कल गए भोजपुरी फिल्म के आधार पर। तो मनोज तिवारी कुछ हो जाए कहले रहन, ओकर ही कुछ रिपोर्ट हमारे पास रुआ देख रहा बानी। ये फोटो में कहले वाले मनोज तिवारी कि 2003 में आई एगो फिल्म जो उनकी फिल्म रहे ससुरा बड़ा पैसा वाला, जो कि 40 करोड़ के कमाई के लिए रहे, जो कि 2003 में आई है। गद्दर 2016 में आई है, जो कि ससुरा बड़ा पैसा वाला बहुत ही कम बजट के फिल्म रहे, लेकिन गद्दर बहुत ज़्यादा बजट के फिल्म रहे। एक के 2016 के सबसे सुपर टुपर हिट मूवी मानल जा रहा बा, सबसे कमाए वाली मूवी भी मानल जा रहा है गद्दर। कई गो डायरेक्टर प्रोड्यूसर या कई गो चैनल से रहुआ भोजपुरी चैनल से देख चुकल बानी। तो अनुमान लगा सकता नहीं कि जो गद्दर बिया 40 करोड़ से ऊपर कमैले हुए, क्या कि 2003 और 2016 में 13 साल के अंतर बाद से साफ अनुमान लाग सका था कि गद्दर जो भी 40 करोड़ से ऊपर पैसा कमैले। और भोजपुरी के पॉपुलरिटी बढ़त चल रहा बा और से ज्यादा लोग बढ़ रहा बा। ये फिल्म में लोग देखा था नहीं कि इतना मूवी बन रहा बड़ी भोजपुरी में अच्छा एक तो दूसरा राज्य के हीरो हीरोइन भी आ रहा वालों की इंडस्ट्री में। तो गद्दर के रुआ सब कमाई बता देनी। खबर अच्छा लगा लोग तो लाइक करी, कमेंट करी, वीडियो के शेयर करी, हमारा चैनल के सब्सक्राइब करी। बाय बाय, टेक केयर।